अरे कहत रहलू हई सती सवितरी हम उ सब कामवा करीना। अरे कहत रहलू हई सती सवितरी हम उ सब कामवा करीना। उहाँ त बोली नाही निकलत होई, उहाँ त बोली नाही निकलत होई। अरुण बाबू गोपालगंज अरे फोने पर खाली फोनिया वालू हमके औरी कुछ ना दिहलू हो। अरे फोने पर खाली फोनिया वालू हमके औरी कुछ ना दिहलू हो। उहाँ त बिना पूछले तहरा, उहाँ त बिना पूछले तहरा चौकी पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो कुचायपुर। अरुण बाबू गोपालगंज अरे रामजीत बबुआ के देई के धोखा, अरे रोशन संगे चल गइलू। रामजीत बबुआ के देई के धोखा रोशन संगे चल गइलू। यादो विकास कहे पड़ती उनके तवा, यादो विकास